डिसीजन, मैं तो तलाक ए लूंगी आड़े तै। तलाक ए लेगी? कोनी रहंदे? नहीं रह जाएगा। हस्बैंड तै? नहीं, उसकी गेल नहीं रह सकती मैं। कितना पुलिस वाले बाहर पीसीआर में थे, भीतर मारे उसने मेरे। हाँ, मार के थप्पड़ मार गया, कई मुक्के मार गया। जब मैं भाजी बचाओ बचाओ करके बारणे, धरती में पड़ गया झाड़ के, धरती में पड़ गया अपना मार के। केस कितने बार कर लिया आपने? कम से कम 10 या 12 तो मैंने करे हैं इनके ऊपर, रिपोर्ट हो रही है। फिर ये माफी मांग लिया करते हैं। अच्छा। मैं अपना घर बसाण की मारी, मैं ठा लिया करती उल्टी। कदे आपने सास के मारे हो? ये चीज हुई कदे मारे आपने? मन्ने नहीं मारे उसके कदे भी। हाँ, के भाई किसी और को बात करती देखी हो सास ने, ये चीज हुई जब इतनी खुंदक हुई उसने? एक आदमी ने भी लिया दे वास्ता कि भाई इससे बात करा या। कि भाई फोन करती देख लिया अपनी चीज हुई उसमें। सास के खुंडक आए हैं कि ये कुकर है, दोनों जने बढ़िया तरियां रहो हैं। ममता नु कह देगी ना, भाई आज रात ने निक्की मारनी है, तो मार मारनी है। मारेगा। एक बार भाई खुआ पिया रख्या हो। के भी रखी कर रख्या। हाँ, उस दिन आपके हस्बैंड ने फेंक्या सामान या भाई को बाहर तो आए थे? हस्बैंड ना था आड़े, बात की हुई थी उस दिन। हाँ। इब सामान आ गए कई दिन पहला। एक दो बार बीच में लड़ाई हुई इनकी माँ बेटा की मेरी गेल्या, ये बहाना कर लड़ते मेरी गेल्या। छेड़ते मन्ने जान जान के, कुछ कहो है, रिकॉर्डिंग करे। हरियाणवी मीडिया यूट्यूब चैनल देखना सारे दर्शकों ने सुमित लाल की ओर तै राम राम। तो मेरे साथ देखने लाग रहे हो फ्री में जो सर, मैम का इंटरव्यू देखा था आपने कम से कम 15 दिन पहले, वही हस्बैंड का साथ दिया था, बहुत अच्छा इंटरव्यू दिया था भाई, आपने बहुत प्यार दिया। लेकिन वीडियो देखी मैम की इंस्टाग्राम पर भाई कि रो रही थी, मेरा सामान घर तै बाहर निकाल दिया। मतलब आपके कमेंट आए थे बहुत ज़्यादा कि भाई 10 दिन पहले तो हस्बैंड के साथ इंटरव्यू दिया, लेकिन 10 दिन के बाद ये बात हुई कि भाई वही हस्बैंड जो इतना प्यार करया करता, एकदम राक्षस बन गया। मतलब शुरू तो लड़ाई चल रही थी, भाई 10 दिन में कुछ सब कुछ होया, तो मैम तै सारी जानकारी लेवां। तो मैम सबसे पहले राम राम और स्वागत है चैनल पे। राम राम भाई। इंटरव्यू करा था आपका 10 दिन पहले हस्बैंड के साथ, मतलब आपके हस्बैंड भी बहुत अच्छा कहो थे, भाई बहुत प्यार करूँ मेरी वाइफ तै, मैं रह नहीं सकता। लेकिन अब की दिक्कत आई हुई, एकदम वही इतना प्यार करना हस्बैंड राक्षस बन गया कि आपको मारे, आँख फोड़ दी, कूणी फोड़ दी। मतलब आपकी गलती है, आपके हस्बैंड की गलती है? गलती तो जो मतलब बाहर के करा रही हैं, सासू ननद करा रही हैं, वो मतलब सुन रहा है उनकी, सारी एक तरफा सुन रहा है वो, अपनी माँ बाहण की सुन रहा है। स्टार्टिंग तै चीज चल रही है? हाँ, स्टार्टिंग तै चल्या करती, लड़ाई झगड़ा भी होया घर में खूब मेरी सास ननद के ऊपर। पर पहला नु होया करता कि मन्ने कहा था तो उनने भी कहा करता एक दो बात। पर इब मतलब पिछले टाइम तै जो उनने बैठ के प्लानिंग व्लानिंग करके जो उनने गेम खेल लिया था, पहला तो उनने सब कुछ कर लिया था। उसके बाद मतलब 2.5 साल पहले भी लड़ाई हो ली थी आपकी उन वाले? हाँ। कि आपको मारे पिटे चीज हो ली? मारे पहला भी थे, पर गलती मान लिया करते, वहाँ अपनी पाँ पकड़ लिया करते। सीरियस ही मारे, वही लील हो गया, आँखें पे चीज होगी, इतने मारे थे पहले भी? हाँ, पहला भी मार रखे कई बार उन्होंने मेरी। पहले आवाज नहीं उठाई आपने? उठाई, मैंने रिपोर्ट करी बहुत बार उनकी। उड़ा माफी मांग लिया करते दोनों के दोनों माँ बेटा। मेरी सास झपटा है मारण। वो सास के लिए की दिक्कत, स्टार्टिंग तो नहीं बन दिया भाई, बीच में क्यों होया है? के बेरा, शुरू तै ही वा मेरे मारण भाजा है, शुरू तै ही। जिस दिन तै ब्याह का आई ना, उस ने माँ बेटा रहा करते। ब्याह के बाद उसके कहीं ना कहीं मन में नु आया है कि मेरा बेटा मेरे तै दूर हो गया। ब्याह करके आया, 24 घंटे इस तरह बात करे। रिश्ता उस टाइम पर तो सही थी। हाँ, जब ब्याह रिश्ता होया, लड़ाई तो उन्हें उड़े कर ली थी। जब ये ब्याह गई थी ना, गांव का माहौल था, इन उड़े जांदे मेरी सास ने, बड़ी ननद ने और सासू ने जांदे गदर तोड़े मचा दिया था। मतलब ब्याह में बारात लेकर जा रहे? बारात लेकर जा रहे थे, तेने वो कर दिया कि स्टेज ना लगाया। गांव का माहौल था भाई, मेरे माँ बाप ना थे, जिसा भी औरां ने ब्याह करया। जाते मेरे सर पर चढ़ गई थी दोनों माँ बेटी। मैं ब्याह वाले दिन भी रोई थी खूब। फिर मैंने, ये मेरे तै बात होया करती, मैंने इस तै कहा फोन करके, भाई नू अर नू कर रही है ये। फिर वो बोला, कोई ना ममता ने मैं समझाऊँ हूँ। अच्छा। बेरा तो मैंने उसे दिन लग गया था इनके घर में, मेरी ननद की चाल है बड्डी की। उसके बाद भी ननद नहीं मारे आपका कदे? ना। कि लड़के गई है? एक ने मारे थे, बीच वाली ने मारा था एक बार एक थप्पड़। तीन ननद आपके? तीन ननद है मेरे। अच्छा, तो तीनों में एक सी है भाई, एक तो अच्छी है, समझे है। एक समझा करती, पर फिलहाल वा भी दूर हो रही है तो। कोई बातचीत नहीं उसके लिए भी कि भाई या तो बैठ कर समझाओ, इसके लिए नू ना करया करो, अच्छा तरीका तै रहा करो। सारे एक थाली के चट्टे इब तो इनकी सारा की, मतलब सारा की एक गांठ हो रही है। ये वो है, एकदम इंटरव्यू करा 10 दिन के बाद, मतलब पहले तो प्लानिंग थी भाई, बाद में कुछ हुआ एकदम। प्लानिंग इनकी हुई, गांव में ब्याह था, खरखोदे के, खरमपुर के। अच्छा, अच्छा, खरखोदे। गांव में ब्याह में गए थे हम। उड़े मेरी ननद आ रही थी बीच वाली एक, अच्छा, अच्छा। एक मतलब एक हुआ सारां में छोटी। कै दिन पहले की बात है या? नवंबर की। नवंबर की। मैं 27-28 नवंबर का ब्याह था। ब्याह में गए थे हम गांव में। मतलब ब्याह सगाई हुई, उसमें भी जे कितना बढ़न दिया, सगाई में भी ना आन दिया मेरी सासू ने कि क्यों वो जांदा तो मैं भी जांदी गेल्या। वो नहीं आन दिया उड़े। तो ब्याह वाले दिन गए हम। प्रेशर कदे तो कह दे, थारा जी करे तो आ जाओ, थारा ना जी करे मत आओ। मेरी सासू के ये थे फोना पर बात, अच्छा। ननदा के, अर ये जा रही थी माँ बेटी कई दिन पहला ब्याह में। अर हमने नू कहा मत आओ। तो यो नू कहा, "देख ले, तेरा जी करता हो तो ये बहाने मारे।" अच्छा। अक उनने मेरे धोरै फोन ना करे, मैं कहा, "देख जा रहे ब्याह आले। तू क्यों डर रहा है?" मतलब कुणबा के थे जिसका? हाँ, कुणबे में ब्याह था। मैं, "तू क्यों डर रहा है? चल, ब्याह में तो चल लेंगे।" मैं कहा, "ब्याह में क्यों ना जाएंगे हम? हम कुछ कांड कर रहे हैं, उनका ना जाएंगे हम।" बार बार मैं नू कहा, मैं एक तो मेरा जी करा चला जाऊँ, एक जी करा ना जाऊँ। मैं ना ब्याह में तो जब अगले बुला रहे तो चल। चलना चाहिए। बोला, "सगाई पे ना बुलाया।" मैं, "भाभी, तेरी माँ जा रही उड़े, तेरी माँ अंदर तन्नू कहना चाहिए, उन तो कौन ब्याह था? अक भाई मेरा बेटा क्यों ना बुलाया सगाई पे? सारे सब ने बुला रहे, सारे खानदान ने, मेरा बेटा क्यों नहीं आ रहा? तेरी माँ की गलती है।" मेरे बोला, "मेरी माँ तो कही है।" तो फिर हम ब्याह आले दिन गए उनके उड़े। तो मामी इंस्टाग्राम पे लाइव वाइव आया करते दोनों जने। जो भी इंस्टाग्राम पे वीडियो वाडियो दोनों हम मिलके ही बनावते शुरू दिन ते। तो उड़े ते कोई जानकार था गाम धोरै, तो हम पहली रात उड़े चले गए उनका हम डटे। तो वो अगले दिन वही भाई हमने गाड़ी में लेकर, इन्हें गाड़ी वाड़ी ना दी मेरे आदमी ने, वही हमने छोड़ने चला गया ब्याह आले पे। ब्याह में गए ना, जांदे स्यामी मेरी ननद खड़ी, गाड़ी तै उतरते। बीच वाली? हाँ। अच्छा, बीच वाली। तो यो नू बोला, वो हमारे तो बोले ना करती, ब्लॉक ब्लॉक कर रही थी मन्ने, उससे पहले वो लड़का गई थी। अच्छा। यो मर्द नू बोला कि बोल पड़ी है मेरी बाण ते। मैं बोली, "मेरी इज्जत तार दी तो फिर क्या कर लेगा?" मैं क्यों मेरी गेला पहला भी करी उन्हें, वो आया करती, मन के नमस्ते करा करती ना, नमस्ते ना लिया करती मेरी, चल ना हो रही तेरे नमस्ते। अच्छा। उनकी या टोंट होया करती। तुम्हारी भाभी कदे चीज नहीं दिखाई? मैं आंदी ना पाछ हुंदी। अच्छा। उनके बड्डी हुआ, पाछ हुआ ये ननदा के, पाछ हुंदी ना, चल ना हो रही तेरे नमस्ते। अच्छा। मैं उड़ जाके, वो आदमी भी गेला जो जा रहा था भाई, अरे यो मेरा आदमी, मन जांदे स्यामी खड़ी अपने सहेल ने, मैंने पाछ हुई मेरी ननद के, मुंह फेर के खड़ी होगी, मन्ने नमस्ते करे। उस टाइम मेरा आँखें में पानी आने, मेरे अंदर अंदर तो बहुत वो होया फील, मैं रोने लग गई। वो आदमी जो गेला जा रहा था, बोला, "रो मत तू, कोई ना।" तो फिर यो इसे बोला अपनी माँ ने, "कह देना, क्यों ना लेंदी नमस्ते?" अच्छा। बोली कोनी, खड़ी रही। फिर हम ब्याह में रहे, मैं भी नहीं बोली। जब उसके बालक, जब वो उन्हें मेरी जांदे इज्जत तार दी, उन्हें एक बार भी नू कहने जोगी ना हुई मेरी ननद। वह बिछावड़ा गांव में ब्याह रखी मेरी ननद। एक बार भी उसने जब नमस्ते नहीं लिए, सर पर हाथ नहीं धरया। दुश्मन भी एक बार तो बोल पड़ेगा। हाँ। इसा के मैंने के कर रखा था उसका? आप तो उसकी भाभी हो सकी। हैं? एक भाई और एक भाभी, उससे गेला उनका ऐसा बर्ताव था। शुरू दिन तीन माकड़ थी, सारे खानदान में इनके मैं नहीं बोली। ब्याह में रहे हम पूरा दिन, मैं भी नहीं बोली फिर। ते यो विजय उरे न परे नो अपनी माँ बाण तो बाद में बात करे, स्यामी ना करे। मेरे स्यामी तै नू दिखावा कि मैं तो बात ना कर रहा। तो फिर मैं जो जो मरता बोले, मैं तो उनते ही बोलूँगी। तो हम बढ़िया तरिया ब्याह में थे, हम आगे घरा। घरा आए उसे दिन रात ना हम तो उल्टे आ गए, वो मेरी सासू आई अगले दिन घरा। हम तो रात ना आए, हम तो आए बसा में धक्के खांदे लोग लुगाई, और मेरी सासू आई गाड़ियां में। अच्छा। हम आवे धक्के खांदे। और वो गाड़ियां में आवे। वो आवे गाड़ियां में। वो आई अगले दिन घरा। उस दिन तक कुछ बोली ना, बाद में बात चाली घर में, यही बोलण के ऊपर। विजय तै, भाई आपसी बात तो होगी, बाद में नू करया घर में आके। ते इन्हें कही होगी, माँ तो ना बोली, वाह। भाई बात सुन रहे, वह ना बोलना, इस तो सारी उम्र मेरी तीनों छोरी चुंगरगी। आपकी सास? हाँ। रांड मेरी छोरी तै क्यों बोल रहा है? जब मेरी छोरी तै तो बात करना नहीं चाहती, मैं तेरे छोरे ने कही थी, जब तो बोली मैं, तू ही कह दे ना बोलूंगी सारी उम्र। तू ही कह दे ना बोलूंगी। तो चपटगी मारन के नाम की। वो भी आदत थी चुंगर के, बीपी हाई हो के, सीधी नू आया करती नू मारन। आपकी सास? हाँ, उस रुदन ते। अच्छा। ब्याह ने भी ना, जब भी उन्हें यो काम थे उसके। नू आया करती, कुछ नू घुरकी घाल के मेरे कहने। शुरू दिन ते। तो मैं तो उस दिन मिला, मैं बहुत अच्छी होंगी आपकी सास तो। दिख्या कुछ करे, होया कुछ करे इंसान। वो वीडियो में देख ले, को रोड पर कौन ही मुंह करे है। हाँ। जिस आदमी की आदत हो जाए करो, पब्लिक में भी ना अट्या करे। वो पब्लिक में इतना कर रही है, तो घर के भीतर के कर रही होगी? मेरे भाई किसी की नहीं मानती आपकी सास? उसका आना जाना ही नहीं पीर में किसी भी। भतीजा है? 2.5 साल हो गए, ना उसका कोई भतीजा है आज ना तक। फोन पे बात होंदी? ना कोई फोन पे बात होंदी। एक भैया मन्ने नया नया ब्याह हुआ था, एक लेके गई थी, उन तै मेरी बातचीत हुई, उन तै मैंने कही समझाओ जी, कई बार लड़ाई हुई। माओ जी बोले, हम इसके आगे पीछे को नाम नहीं बेरा। अच्छा। हम नहीं आते, कोई नहीं आया कदे भी। मर तो सारी लड़या करती, रांड तेरा कोई नहीं आनी है, तू किसे के नहीं जांदी। जिसे भी थे मेरे तो, मैं तो जाऊँ अपने के गाम राम में, रिश्तेदारी में भी जाऊँ, या किसके जाऊँ, किससे के भी। फिर मन्ने किस तरिया कह रही है, तेरा कोई आनी जानी नहीं, रिश्ता है तो सारी सच्चाई बताई थी। अच्छा। यही बताई थी कि कोई नहीं है। अच्छा। अपनी मन्ने। पर ईब नू कह, तू किसे के जांदी, तेरे सीधे कोथली नहीं आंदी, लड़या करती। या बात तो जुबान पे थी। दो बात, दर्द नहीं होंदा मेरा। एक बार भी कदे नहीं सोचा भाई बेटी वर्गा बर्ताव करे बाप का कि मेरी बेटी है। कदे जो नू अगर गामां में ये बती बूढ़ी बुजुर्ग हुआ, वो व्यवहार था होगा शुरू दिन तै ही, भूंडी भूंडी गाल देणी। मतलब 2.5 साल में एक बार भी नहीं वो करया? लड़ती बात के लिए, मारती। अपने जेठ का, यो मेरा डॉक्टर दहियाड़ है पड़ोस में, अच्छा, अच्छा। उसका नाम लेंदी। एक मेरा जेठ सै गौरव, उसका नाम लेंदी, उन्हें बुला के तेरी इज्जत लुटवाऊंगी। ये वर्ड होया करते। उन कुणबे आळा का नाम लेके, वो मेरे हैं सब कुछ, उन्हें बुला दूंगी। 1 मिनट तो पहला मैं को बुला तो दे, एक बार तू हाथ लवा दे, मखा बुला ले। छोरा खड़ा खड़ा सुणे जांदा। कुछ नहीं बोल्या करता आपके साथ? अपना मारण मंड जांदा छोरा। मतलब पागल, मेंटल। पता ना क्यों। मैं अपना 2.5 साल अपना मारता, सिर पाड़ लेंदा, मेरा मारता, अपना मारता। मतलब 2.5 साल तक आप साथ रहो, आपने पता होगा ना थोड़ा मोटा भी इसके दिमाग में या वो कुछ दिमाग काम ना करता। जब वो लड़ाई हो जाए ना, माँ है, माँ तो कुछ ना कह सकता। मेरे पे पार बसाओ फिर। बाप रे। तो फिर अपना मारेगा। सास ने मारे आपको कदे 2.5 साल? सास तो मारे सारी हाण। सास ही मारे हैं। कदे भाई पुलिस आई हो आपने, कितने केस, कितने बार कर लिया आपने? कम से कम 10 या 12 तो मैंने करे हैं इनके ऊपर, रिपोर्ट कर रही है। फिर ये माफी मांग लिया करते। अच्छा, मैं सासू। मैं अपना घर बसाण की मारी, मैं ठा लिया करती उल्टी रिपोर्ट। मतलब ये चीज कदे ना हुई, सामान घर तै बाहर फेंक दिया मैं? ये नहीं हुई थी। कदे भी, ये पहली बार हुई। बेदखल कर दिया था शुरू में, ब्याह होण दे जुकर तीन एक महीने पीछे ना छोरा, कागजां में खुद होया था वो। ये मतलब इन्हें मेरे कुणबे आळां ने डरा दिए, काल ना कुछ हो गया तो कदे सारी प्रॉपर्टी ले ले। अच्छा। जब रिश्ता हुआ जिस घर में ही बैठी हूँ, दिखाया था 150 गज। कुणबे आळां गेल आपने की कर रखा, की बहस आपकी? मेरी तो कदे बातचीत भी ना हुई। किस रूप आप किसे गई ना ही ना। कि उनकी बुआ को लड़या कर दिया, चीज हुई कदे? कदे भी ना हुई। बस उनका तो हुए। मैं भी देख राजी नहीं। देख, बस तीन आदमी और तो कोई नहीं आंदा कुणबे का। एक यो डॉक्टर है, दो और हैं, गौरव और उसकी बहू। वो सिखाओ हमें भी। हाँ, पूरा, पूरा शुरू दिन ते। जब म्हारे ते एक बार लड़ाई होकर चली गई थी, एक हफ्ता अपने घर में रखी उनने माँ बेटा, इस घर का ताला मरवा दिया था। कदे पीछे तै मैं उल्टी आ जाऊं। वो प्रॉपर्टी लेना चाह हमें भी। कहीं ना कहीं लालच है उनका भी धन का। क्या सास ने कह रखा, थारा नाम करा दूंगी। घर तो नू कौन किस देगा, इतनी पागल तो वो सासू भी ना है, बाहर क्या देगी? चलो छोरी ने देगी, चाहे छोरे ने देगी। पर वह बात है, किसी के बस्ते में देख्या कोन जांदा, तो बाहर क्या में? जब घर में लड़ाई होगी, बाहर के तो फायदा ठाया कर। हाँ, जब आपका हस्बैंड काम का कोनी, फिर तो बाहर के तो कहेंगे। उस दिन क्या हुआ था, पूरी बात बताओगे? उड़े गांव में गए हम ब्याह में, आड़ै आके सासू ने मारपीट कर दी, फिर छोरा भी चिपट गया। इन दोनों ने मैंने इनकी रिपोर्ट दे दी। पूरी रात ये मेरे पायां में पड़्या रहा, इन्हें मेरा मार दिए, मेरा फोन खोस लिया। अगले दिन 2 बजे इसकी विजय की आंख लाग गई, मेरा फोन फंस गया। मैंने ऊपर जाकर फर्स्ट फ्लोर पर बाथरूम बंद करके मैंने फोन कर दिया। किस धोरै? पुलिस धोरै। अच्छा। मैं कहा, "सर, नू अर नू मार रखे मेरे, आ जाओ।" मेरी सासू ऊपर बैठी थी, उन्हें मैं बाथरूम में बड़ती देख ली किराएदारां की। वा नीचे भाज आई, "ए छोरे कर दिया, ए छोरे कर दिया।" वा मेरे तै पहला थाने में जाके बैठ गई। मैं तो फोन करने लग रही हूँ, वो थाने में वो पाए जाली। पुलिस आई, पुलिस ले गई आए इसने, विजय ने, मन्ने। पुलिस वाला के फोन आने लग रहे, "आपकी सासू तो पहले आ ली थाने में।" मेरे फोन करने के बाद बेरा लाग लिया कि या थाने में फोन करेगी। आपकी सास पहले जाके? हाँ। कि मेरे मारे पिट्टी? हाँ, ना, नू, अके, हमने कुछ नहीं करया। अच्छा। निशान हो रहे थे ना उधर इनके, हाँ। मेरे। तो वहाँ रिपोर्ट लिखवाए पीछे वो बोले, डॉक्टरी ते ही लेके जान लगी। फिर यो विजय रोन लग गया उड़े, "आगे ना मारे, गलती होगी, लास्ट गलती है।" इन्हें मेरे पाँव पकड़े, आखिर में मेरा आदमी है, मन्ने शर्म आवे। माफ कर दे। कोई ना। ये नवंबर की बात है भी? 30 नवंबर की बात। 30 नवंबर की। वो ने बोले, बोला, "साले के चाहो?" मैंने बोली, मखा, "सर, मन्ने न्यारी करवा दो।" मैंने मखा, "एक फ्लोर रहण दवा दो, तीन मंजिल घर में थे।" तो उन्होंने बोली, "ठीक है, दे दूंगी," लिख के दिया ही। कि एक फ्लोर दे दूंगी? हाँ, मैं इतनी पागल थी, मैंने रिसीविंग भी ना ली। अच्छा। कदे भी। आगे करा, रात ने सो गए, तड़के उठ के 8 बजे, 8 बजे उठी, अपने लत्ते लाते पैक कर लिए। सास ने? हाँ, कागज वागज ले लिए करके, वा लिकड़ ली घर तै। वा गई आड़े तै, इनकी रात ने ही अपनी छोरियां तै बतलाई है, छोरे तै बतलाई है, वा आड़े तै लिकड़ ली। लिकड़ के वा सीधी गई अपनी छोरी के। नू नी बेरा कौन सी छोरी के गई, कित गई, मन्ने बेरा कित गई। पर नू बेरा था गई छोरी के, क्योंकि उस कित और वा जा ना जा, छोरियां तै न्यारी। जाके अपनी बेटी के उड़े रही वा, उन्ने विजय के ऊपर प्रेशर डाल दिया। अच्छा। जब आऊंगी, जब इसने घर तै काढ देगा, चाहे किराए पर रोक, चाहे नहीं घरां छोड़ आ, चाहे और किते छोड़ दे इसने, चाहे इसने तलाक दे। तलाक तक की भी? हाँ, उन्ने कह रखी है, खुली कहवा तो, अब इसने छोड़ दे, जब हम तन्ने अपने धोरे रख लेंगे। अने छोरे ने कहा तो रुक्के मार के, हमेशा रुक्के मारा, तन्ने कढ़वा के छोड़ूंगी। लो, कदे आपने सास के मारे हो? ये चीज हुई कदे मारे आपने? मन्ने नहीं मारे उसके कदे भी। हाँ, के भाई किसी और को बात करदी देखी हो सास ने, ये चीज हुई जब इतनी खुंदक हुई उसने। एक आदमी ने भी लिया दे वास्ता कि भाई इसते बात करा या। कि भाई फोन करदी देख लिया आपने, चीज देख लिया। सास के खुंदक या है कि ये कुकर दोनों जने बढ़िया तरिया रहे हैं, कुकर हांडे फिरे हैं कट्ठे, कुकर के कर रहे हैं, कदे मेरी चौधर खुस जा, हाथ में तो चली जा। फिर आपके हस्बैंड भी पागल ही हैं। हाँ, दिमाग तै काम ना लेता, समाज वाली बात ना करता, जो समाज में होया करे ना, छोरे कह्या करे, वो काम कोन्या। मतलब जो माँ ने कह दिया, बेबे ने कह दिया, वो पत्थर लकीर है। हाँ, ममता ने जो कह दिया इस घर में, वो ही माँ ने मंजूर है, वो ही बेटे। नु कह दे, बहू पीटनी तो बहू पीटनी है। हाँ, आप पीटनी हो। ममता नु कह देगी ना, भाई आज रात ने निक्की मारनी है, तो मार देगा। मारेगा। एक बार भाई खुआ पिया रख्या हो। के बेरा के कर रख्या, मन्ने नी बेरा इस बात का। पर जो ममता कहेगी इस घर में, मन्ने 2.5 साल हो गए देखती ने, वो इस घर में हुआ 100%। आपकी तो कदे नहीं चल रही। मन्ने तो आज तक नहीं बेरा कौन सा किराएदार कै रुपये दे, कै तारीख ने दे। किराया भी लेवा ननद? ना, सास लेवा मेरी। अच्छा। सास लेवा है। जो प्रॉपर्टी सारी नाम सास के आपके है? हाँ, जब रिश्ता लिया, जब छोरे का बताई थी, पर बाद में जब लड़ाई होया करती, सासू नु कहा करती, मेरी है। अच्छा, मैं देऊँ कोनी। देऊँ कोनी मैं, अपनी ना अपनी छोरियां ने दूंगी तीनुआं ने। फिर रुक्के मारा करती, चौथा हिस्सा दे दूंगी, फलाना दे दूंगी, ढकना दे दूंगी। कुछ नहीं, फिर इन्हें जाके गिफ्टिंग करवा दिया यो घर। बोले कि मैं अपनी बेटी ने गिफ्ट दूं। बड्डी छोरी ते वकील की सलाह ली इन्ने पहला, घर तै काढण ऊपर कुकर कढ़ सके। फिर भी रोज आया करता, कहा करता, "चल किराए पर रह ले, नू है, नू है, नू है।" मैं कहा, "मैं जिस घर में ब्याह कर, इस घर में तो आ दे, पर मैं किते और जाऊँ कोनी।" क्योंकि पहला बहुत बात हुई, पहला मैं गई थी एक बार और किराए पे, उड़े जाए पीछे या तो अपने छोरे ने अपने धोरे गेरे रहूँ, मैं अगले घर में एकली पड़ी रहूँ। कोई मतलब हो रहा है? सब कुछ या लेके बैठ जावे, मैं और धरती में लोटूं, बैठिया ना लेके जान दे। जो आपका अगला लिया था, वो भी सामान नहीं देंदी? वो सामान तो रुपये दे रखे ना घर के अंदर। अच्छा। संदूक लेकर आ रही हूँ मैं। हाँ, के ला तेरे रुपये ले जे, लाख, 2 लाख। हाँ, ये संदूक ना फेंक दे मिनट तो पहला। वो जब भी पहला भी किराए पे गई थी, संदूक दे दे। अच्छा। हाँ। उस दिन भी बाहर फेंकी? संदूक फेंक दी, अलमारी भी ये रखी, अलमारी मेरे रुपया की बाद में आ रही है ना। अच्छा। बेड का भी सब कुछ मेरे आ रहे हैं, सोफे वोफे मेरे रुपया का आ रहे हैं। फर्नीचर वाला सामान सारा आपका? हाँ, बाद में मेरे रुपया का आ रहा है, जो घर के अंदर दिया था उसका आया था सब कुछ। अच्छा। खुद ही ना देंदी कुछ भी। मतलब इनका तो सिर्फ घर घर था। हाँ, घर था इनका सामान, जो यो बेड थे इनके घर में पहला रही है, शीशे अलमारी इनके घर में, साथ बाद में सामान। वॉशिंग मशीन कुछ नहीं था? ना, मशीन थी, वो खराब हो गई थी। खराब हो गई थी, जब ले ली। एक छोरा था, इन्होंने कह दिया, "भाई, हमने रुपये ना, वो सामान ना चाहिए।" रुपये ले लिए थे इनने, कुछ मरता दिए थे, कुछ इनते दिए थे। कहीं सोचो भी हम तो दहेज को लेंदे ये चीज को। हाँ, इन्होंने कह दी थी, "हमने रुपया नहीं चाहिए, वो सामान नहीं चाहिए, बस हमारा बरात का कर दो, हमारा कुणबा बड्डा, गुट्ठी घालण का बड्डा प्रोग्राम कर दो।" खूब बड्डे कर दिए थे ये दोनों काम। भाई, माँ बाप मेरे थे ना, जिन्हें बयान कर दिए थे। हाँ, कर दिए थे, सब कुछ होया था, पर फिर भी ये माँ बेटी ना मानी। जड़े छोरियां की चाल उड़े नुए होया करे। हाँ, उस दिन आपके हस्बैंड ने फेंक्या सामान या भाई को बाहर तो आए थे? हस्बैंड ना था याड़े, बात की हुई थी उस दिन। हाँ। इब समन आ गए कई दिन पहला। एक दो बार बीच में लड़ाई हुई इनकी माँ बेटा की मेरी गेल्या, ये बहाना कर लड़ते मेरी गेल्या। छेड़ते मन्ने जान जान के, कुछ कहो है, रिकॉर्डिंग कर रहा है। माणस चौम होगा, कुछ गलत भी कहा जाएगा। सारी हाण मन्ने छेड़ेंगे, टॉर्चर करेंगे, कुछ मैं भी कहूंगी, नु थोड़ा सारी हाण हो रे। मन्ने सारी हाण वो बूढ़ी नु कहे जा, "हाय, हाय, हाय रंडी, हाय रंडी, रंडी है।" इब मन्ने भी कह दिया, "छो मैं भाई, ये रंडी मैं क्यों?" इसकी एक बेटी ने लव मैरिज करा के घर तै भाज गए ने। अच्छा। मेरी छोटी ननद ने ब्याह करती हाण ना बताई। मैं भी नु कह देंदी, "मैं क्यों हूँ तेरी छोरी, यानी छोरियां ने कह ली ने।" हाँ, वो तो सही बात है। जो घर तै भाज के जा रही, मैं तो अपनी बैठा का तेरी आ रही, रीति रिवाज तै आ रही, मैं क्यों रंडी? मन्ने क्यों गाल दे, मन्ने क्यों मारा है? उसका मारना दम है तो। अच्छा। उन्हें तो सब कुछ बने घर में बैठ रही है, पूरा कुणबा कोई भी ना बुलांदा उसने, एकली सासू बुलावे। एकली सासू बुलाओ ना, आज के दिन कोई नहीं बुलांदा उसने, मेरी ननद ने पैसा दिया। अच्छा। जो मेरी लव मैरिज करके जा रही, सारे छोटी। कि उसके मामा, जो उसके गल जा रही, उसके मामा बुलांदी, बुआ बुलांदी? कोई नहीं बुलांदा उसने। कितनी आंदी वा। मेरी सासू बुला, बस मेरा आदमी बुला उसने। मेरे भी ले, मन्ने ले गए, उसको ले गए। और किसे गई कोनी? वो जो जन सी आए पंगे करा रही, उसके सासरे में आज तक नहीं चले। मन्ने नुए नहीं बेरा का बटेऊ किसा है। बटेऊ भी देखा जी? सासू भी नहीं देख ली। कि आड़े आया हो? कभी भी नहीं आया है। ये बात सुनने ने मिली है कि या तो बहुत दुखी है ने सासरे, मेरे आदमी ने बताई है। सासू तो नु कह नरी सुखी है, बटेऊ नु कह पहलड़ी रात ने इतनी पीटी थी नरी, मेरे जीजा ने इतने मारे थे इसके। शुरू दिन तो बहुत दुखिया है, जै इसकी आदमी जिसा आदमी मिल जाता तो फांसी खा जाओ। अगर फांसी तो भी खाणी, तेरे बरगा मिल गया। कहीं ना कहीं मेरी नणद की सासरे नहीं बनती किसे गेल भी, मन्ने तो लगता नहीं बनती। और जॉब करे? हाँ, सरकारी नौकरी पे है वा, टीचर है, उसने नौकरी का ही घमंड है। और टीचर है, 1-2 साल उसने जो कर ब्याह था पहला जितना भी मतलब होया, मेरे ससुरे के मरण के बाद उन्ने कमा रख्या है, उस चीज का टोरा दिखावा है। अच्छा। रिश्ता लेंदी हाण ना बताइए कि इन्ने कमा रख्या है। ये कुकर ये दिखावा है कि भाई इन्ने कमा रख्या है, भाई इसने कमा रख्या था, रिश्ता लेंदी हाण कहो भाई घर तो इस छोरी का, इन्ने कमा के बनाया है। रिश्ता लेंदी हाण छोरी का क्यों बताया फिर? हाँ। उस दिन सामान बाहर फेंक्या आपका? सामान का बाहर फेंक दिया उस दिन मेरा। सम्मन आ रहा था। 2-3-4 दिन तक बार बार मैं छोरा नू कहंदा हांडा घर में, तू तो यो घर म्हारा है ही कोन्या, यो घर तो किसी और का है, नू है, नू है। मन्ने ना बेरा। 15 दिन हो गया अपनी माँ धोरे सोया करता, मेरे तो बातचीत ना करया करता, लड़ाई करया करता। तै नू धमकी देंदा, तन्ने मेरी गेल रहना, घर गेल रहना है। मेरी गेल रहना, घर गेल। मैं घर में ब्याह कर रही हूँ और तेरा ब्याह कर रही हूँ, दोनों हम रहूंगी। घर तक क्यों जाऊँ? नू बता, तेरी बाहण गई मका किराए पे तीन तीन, तेरी माँ गई हो, हैं? ले तीनों बाहण तू अपनी किराए बैठा दे, मैं भी चल पड़ूंगी तेरी गेल। सम्मन भेज रखा है माँ के नाम तै, माँ घर खाली करो, माँ तो ना करती घर खाली, यो सम्मन आ रहा। अच्छा, कोर्ट तै आता है वो? यो होशियारी देवी के नाम तै, रमेश सासू के नाम तै, कोर्ट तै नहीं आ रही हूँ, वकील पर टाइप करवा रही हूँ। अच्छा, कोर्ट का आंदा तो मैं चली ना जाऊँ। हाँ। यो होशियारी देवी विजय दैया, मेरा तो नाम कोई ना, मैं क्यों घर खाली करूँ? हाँ, उनका नाम। तो हम दोनों जाओ भाई, मैं तो अपने घर में हूँ, मैं तो क्यों जाऊँ ना। बोला, तू मेरी गेल है, तू चाल। भाई, तेरी गेल हूँ तो तू लड़ ना, कहो ना, म्हारा हिस्सा कित है, म्हारा हिस्सा कित है? कितने दिन पहले आया था सारी टूम खसवा दी। 31 ना, 31 मार्च ना था, हाँ, यो आया। 10 दिन हो गए। हाँ, यो मैं तो एक आया, मैं एकली थी घर जब यो आया। वो दिन आए थे, इसने मैंने खोल खाल के फिर देख लिया, बाद में केस होता है। इस तै पहला एक हाई कोर्ट में वो गेरे थे एप्लीकेशन खतरे की। अच्छा। मेरे खिलाफ। उड़ै काम ना चला, वो केस उल्टा ठा लिया। कि मैं हमने खतरा इस तै? हाँ, जो मेरी सासू है ना, याड़ा एक बार गली में गई थी, जब तम की तो बाहर रहा करते किराए पे, बालकां ने टक्कर मार दी, छाती पाड़, वो निशान बन गए थे, वो निशान ला रही कि मेरी बहू ने मारे। मेरी बहू ने मारे। हमेशा बहू ने मारे, हमेशा। पूरे मोहल्ले में, पूरे आदर्श नगर में पड़ोसियां तो सब तै नू फैला रखी, मेरी बहू मन्ने पीटे, मेरे छोरे ने पीटे, मेरे छोरे का सर पाड़ दिया। अच्छा। पूरे मोहल्ले में फैला रखी, बहू घर नाम करवाओ म्हारे पर। मैं क्यों करवाऊं घर ना नाम अपने बुरे बना रखे पूरी दिल्ली में। पूरे आड़ा, मतलब आसपास किते जाके पूछ लियो, सब नू कहेंगे एक बहू घर नाम करवावे है और मारे है। पूरे को, सारे का बदनाम कर रखी। उस दिन सामान पुलिस ने नहीं करी आपकी? उस दिन सामान फेंक्या, वो ननद आ रही थी थाने में। अच्छा। यो आया, निक्की जी, निक्की जी, एक बार आपका हस्बैंड का? हाँ, अच्छा। एक बार ना आपको एसएचओ सर बुला रहे हैं, कुछ काम आपसे। मैंने बका के ले गया घर तै। मैं चली गई, एसएचओ धोरे जाके मैं बैठ गई। मैं कहा, सर। बोला, कुछ नहीं, ना हम आप तै कह सकते, ना हम इन तै कह सकते। बोला, यो बोला छोरा, मैं तो अपना घर खाली करके जाऊंगा, जाऊंगा, जाऊंगा। मैं बोली, सर, आपके पास अथॉरिटी है, आप मेरे को लिख को दे दो, मैं घर तै चली जाऊंगी। कि आप मन्ने मेरे घर तै, जिस घर में मैं ब्याह कर रही हूँ, उस घर तै काढण का आप धोरे अथॉरिटी हो तो। एसएचओ नाट गया। हाँ। बोला, मैं क्यों बेचूं किसी ने? ना मैं किसी ने राख सकता, ना मैं किसी ने बेच सकता। उड़ै मेरी ननद नू मारे मन्ने देख देख का बाला मात। मैं रोऊं। मेरा आदमी ने नू नू हांडे मन्ने देख देख के। सासू भी पूरे राजी हो रहे। अक आज देखा सामान घर तै बाहर जागा। अरे ये आँख पर चल, आपके हस्बैंड ने मारी है? मेरे माँ उड़ै तै पैदल आई करा। हाँ। चाबी वो ले गया, चाबी इसने दी कोनी मेरे तै। ये तो थाने में साइन करा, कितना कितना। घर आ गई मैं, मैंने फोन करे, मैं चाबी दे दे घर की। कती ना दूँ, कती ना दूँ। बारणे में खड़ी रही, वो आया स्कूटी पे, पर इन तो मजदूरां ने लिया लेबर चौक तै, पाँच सातां ने सामान बाहर ले जाना था। फेंक दिया सीधा? फेंक्या नहीं। अच्छा। किधर कमरा ले रखा हुआ किराए का। अच्छा, उड़ै रवांगे। मैं कूड़ा रह तू मेरी गेल, तू घर के ब्याह रखी, मेरे ब्याह रखी है। अच्छा। मेरी जी तो मैं रहूंगा उड़ै। मैं बोली, मैं तेरी गेल रह लूंगी, तेरी गेल चाल पड़ूंगी मैं, मेरी टूम दबा दे सारी जो खोस रहे हो। हाँ। हैं? अरे एक फ्लैट और है, उसमें चल। हाँ। अपने नाम करा ले। फिर उस तो तू अपने नाम करवा, कल न बालक होंगे, उन्हें के देगा? मतलब 1% भी नाम नहीं आपका हस्बैंड का, कुछ भी प्रॉपर्टी नाम हो भी कुछ और हो? कुछ भी नहीं। सारी सास का ना साथ सोच दी कुछ। और ना आपकी ननद भाई टीचर है भाई, बच्चियां ने पढ़ावे, इतना कुछ कर रही, भाई सोच दी। चौधर, चौधर जी सब है। इस हिसाब से तो सब कुछ है, फिर भी ये चीज। पैसे वाला घणा कर लालच में मर रहा आज के टाइम पे। उस दिन पुलिस आई, पुलिस ने कुछ नहीं कहा? पुलिस आई घरा, इन्हें मेरे सवाल ठाणा शुरू करया ना। मैंने फिर पीसीआर बुला दी। एक झारखंड में फोन करे, मैं मेरा सामान ठावे। पीसीआर आई एक, पहला ना सुनाई, मैंने फेर करे, दूसरी पीसीआर आ गई, दो पीसीआर आ गई, दो गाड़ी आ गई। वो बोले, "भाई, न्यू तो सामान खाली होवे ना, कोर्ट में जाओ, जितना अपनी बेटी के नाम भी घर कर दिया ना यो प्रॉपर्टी, कोर्ट में जाओ, केस लड़ो, कोर्ट आले आदमी आया कर।" हाँ। जब घर खाली होया कर। वो तो ऊपर जाया कर। ये तो दंगा हो रहा है। हाँ, धक्का। दंगे तो थमे का सामान काढ़ो हो। तो फिर ना माने ये, अंगे के बल, तो एकली है, इसको चार मारेंगे या के कर लेगी? तो एकली है, वो इस गेला खड़ा होनी है कोनी। कोई कोनी, भाई नहीं, बाप नहीं। हाँ, फायदा ठा रहे इस बात का। मैं ठीक, मैं खड़ी रही बारणे आगे। और इस मेरे आले फ्लोर का ताला मर रहा था, ताली इंदौर थी। मैं ऊपर पानी लेने गई, इन्हें मेरी जब ना सुनाई हुई, पुलिस वाला देख देख के, "चलो, चलो, ठाओ, ठाओ, चलो सामान काढ़ो म्हारा।" अच्छा। छोरा न्यू करे। ऊपर मैं पानी पीने चली गई, मैं कति गला सूख गया, क्यों पहला थाने में रोए गई, फिर घर आकर रोए गई। मैं, "अंकल पानी दे दे।" पानी पीने लगी ना, आया हाथ में तै गिलास में तै खोस लिया मेरे हाथ तै। अरे। न्यू बोला, "कुतिया तै पानी क्यों पिला रहे हो?" कुतिया तै? हाँ, ये वर्ड थे उसके उस दिन। वो निक्की जी, हाँ, वो निक्की जी, सारी आना उस दिन कुतिया। तो फिर ऊपर थी मैं, मेरे तो चपट के दो थप्पड़ मारे उसने, फोन खोस लिया। अच्छा। वो भाजे नीचे, मैंने पीसीआर वाला तो गई, मैं, "सर, मेरा फोन खोस लिया, मेरा मारे।" न्यू बोला, "भीतर पड़ा फोन।" मैं फोन लेन बड़ी ना, गेले बड़ गया। वो पहला वो बड़ा, फिर सासू, जब उसने मैं आड़ अलमारी धरी, आड़ मारने शुरू कर दिए मेरे। पुलिस वाले दौड़े? पुलिस वाले बाहर पीसीआर में थे, भीतर मारे उसने मेरे आँख पे। मार के थप्पड़ मार गया, कई मुक्के मार गया। जब मैं भाजी बचाओ बचाओ करके बारणे, धरती में पड़ गया झाड़ के, धरती में पड़ गया अपना मार के। मेरे मार दिया, मेरे मार दिया, हाय मार दिया, हाय मार दिया, न्यू करने लग गया। बचाओ लोगो, बचाओ, मारे मेरे। मुक्का मारे आँख पे? और थप्पड़ मुक्के मारे। मेरी सासू बड़ गई, मेरी सासू ने और गैलरी में पकड़ ली मैं। अब फिर रोड पर तो आपने देख लिया वीडियो में जो वीडियो में देखा उसको। तो फिर उसके बाद पीसीआर में वो पुलिस वाले दोनों जने, उसने मेरे आदमी ने घेर लिए गाड़ी में। मैं गई पैदल थाने तक, किराया मेरे तो रहे नहीं, फोन में बैटरी मेरे में नहीं। जाऊँ तो जाऊँ, मैं कुकर जाऊँ। चौकी दूर पड़ा है थाना, चौक करके मैंने एक उससे बात करी ऑटो तो, "प्लीज मैंने एक थाने तक ले जाओ।" मैं थाने में पहुंची पाया पाया। तो वो जाते फात बोले, "हाँ मैडम, कर दिया हमने उसको बंद, हाँ मैडम, कर दिया उसको हम बंद, एक उसको जेल होएगी, हमें पता है आपको मार रखा है।" हाँ। मैं बोली, "रिपोर्ट लिखो।" रिपोर्ट बनाओ, उनका झगड़ा होया, मैं झगड़ा ना होया, मारपीट हुई है थारे मारपीट हुई, शामी हुई है। ना लिखे, मन्ने लिखण ना देवे। अच्छा। 1.5 घंटा हो गया, मैं उनके आगे पीछे हांडू, मेरी रिपोर्ट लिखो। अरे, कर तो दिया उसको बंद, शांति से भी बैठोगे। पुलिस वाली चीज है, हाँ। अरे। मैं बोली, "एसएचओ तै मिलवाओ।" ना मिलवाओ एसएचओ तै। पुलिस आए तो नौका भाई तो करे। एसएचओ तै भी ना मिलवाओ। एक लुगाई लेडीज पुलिस, लेडीज हो कोई सी लेडीज, मेरे पे चिल्ला के बात करे। अरे भाई। चिल्ला भी रही है, "क्या है, शांति से नहीं बैठ सकते?" मैं बोले, "मुंह संभाल के बात कर, पुलिस में लाग रही नू थोड़ा खाओगी मन्ने।" खाओगी, हाँ। मन्ने के कुछ कर रहा क्या, मैं कहा? हमारी सेवा खातिर। हाँ, पुलिस में। मैं तो घणी मत बोल रहा है, मैं कितनी नहीं बोल रही, मन्ने चमका दी फिर तै। हाँ। मैं लिमिट में बात कर, मैं पुलिस वाली का मतलब खाओगी मन्ने। हाँ। मैं फालतू बकवास नहीं, मैं कहा, जब तक ही हुआ। फिर मैं बोली, "डॉक्टरी कराओ था मैं," मैंने उनसे खुल के कह दी, "डॉक्टरी कराओ नहीं करांदे?" पहला उन्होंने मैं धमकाई, मेरा तो लागी आग, ससुरा घर के तो कर रहे हैं, ये भी करेंगे ये भी कर रहे हैं। हैं? फायदा ठावा है। एकली लुगाई देख के इतना फायदा ठावा मखा। मैं तो धमका दी वो लुगाई, पूरे थाने के सामने धमका दी। अब मैं बोली, हाथ ला दिया ना, मैं देख लिया क्या हो जाएगा तेरी गेला, मेरा हाथ ला दिया तो। तू हुआ कौन है मखा, मन्ने नू कहने वाली, शांति तै बैठ जाओ। पट मैं रही, मैं इतना आड़ा हूँ, मैं मेरा सामान जा लेगा कितना और। हाँ। ना सुनाई करी, मैं तो करके उनके उड़ता है छुट्टी उनकी, मैं तो घर आ गई। अच्छा। मैं मत करो सुनाई, मैं जाऊँ सूं। फिर मेरे पीछे आई थोड़ी दूर ती, वाई लोग आई, "मैडम आ जाओ, मैडम आ जाओ, आपको उसके लिए लेके जा रहे हैं डॉक्टरी के लिए।" मम्मा ना, ना जाना, चल मखा, मैं कौन जानी नहीं, घर आ जाऊँ सूं, मेरा तो सामान जा लेगा इतना। माँ आई, इतना तो मेरे कुणबे की ना और मेरे कुणबे के जेठ ने जेठानी ने जो वीडियो मारे मेरे पाने आगे, उन ना मेरी ननद तो श्यामी आ नहीं रही घर के, कि तो और बैठी हुआ। उन्हें सासू ने मजदूरा तो मेरा सामान ही ना गिर दिया बाहर ने। सारा बाहर पड़ा था। मन्ने तो आंदे आग लग गई सामान देख के। मन्ने तो मजदूरा कह दी, "मेरे सामान का हाथ ला दिया थमने, मेरा सामान की तो थमने नहीं छोड़ू।" हाँ। मेरे सामान का हाथ नहीं ला दोगे, उल्टे गेरो मेरा सामान भीतर, उल्टा गेरो। अरे हम क्या करें, हम क्या करें, हमें नहीं पता था लड़ाई झगड़े का मामला है। मैं थारे आगे पुलिस बुला रही थी मैं। जब नहीं बेरा था। तब नहीं बेरा था के सामान क्यों फेंक्या जा रहा है मेरा। डर गए मजदूर, भाज गए सारे। मेरी सासू, हाँ बेटी, आ लिया रांड तै, हाँ बेटी, आ लिया रांड तै। हाँ। फिर आई मेरे कने मारण। मन्ने तो कह दी, इब का मार दिया ना, उल्टा मार दूंगी, भतेरी शर्म हो ली। इब नहीं पटूं, तो न्यू सोचती हो मैं पटूंगी तेरे पे। इब मैं तेरा रोड पे उल्टा मारूंगी मखा। हाँ। बहुत हो लिया, बहुत। जो फिर नहीं मारा। हाँ, फिर डर गई। फिर डर गई कि तू एकली है, बेटा है नहीं। बेटा है नहीं। क्योंकि दिल्ली हाड़ा कोई बड़ा है ना। बड़ा है ना। जब मेरे च पटती, मैं भगवान कसम को मारती उल्टा, फिर नहीं पटूं मैं उस पे। बहुत पट ली थी, आग लाग रही थी सामान देख के। हाँ। इतना नहीं होया करे। कि माँ बाप ने इतना उस्तर दिया। हाँ, कि माँ बाप नहीं है तो मेरा सामान ने रोड पे गेर दिया। ब्याह कर दिया तो सब कुछ छोरे का था। अरे छोरा कुछ नहीं, नंगा छोरा। हाँ, ये छोरा नंगा कर रहा है, छोरा खुद होवे है। हाँ। खुद हो रहा है छोरा। छोरा कुछ नाम ही नहीं। ले छोरा न्यू कहंदा हो इन दई पे, फिलहाल मैं तो मतलब नहीं रखूँ, ये घर ले लो। दूर रहवांगे, इन तो बातचीत ना करूँ। हैं? अरे कत्ते मैं तो नंगी जाण ने भी तैयार हूँ, कुछ भी ना लेके जाऊंगी घर तै, रह लूंगी मैं। वो माँ बाड़ा के भीतर फिर बड़ जाए। हाँ। ले इब के डिसीजन है आपका? हैं? फिलहाल ये डिसीजन, मैं तो तलाक ले लूंगी यार। तलाक ले लोगे? कोनी रहंदे? नहीं रह जाएगा। हस्बैंड तो नहीं, उसी के लिए नहीं रह सकती मैं, कितना का सहन हुआ। हाँ, 2.5 साल तो सहन करो। जो आदमी रोड पर सामान फेंकवाण लग रहा, अपनी माँ बाप ने तो न्यू नहीं कह सकता। ये बात होया करे घर में बैठ के। आराम तै। आराम तै। अंगे के बल चल रहे हैं, कोई दिख नहीं रहा। फिर मैंने इनकी जब बनाई वीडियो। फिर लाइव आए। जब मैं लाइव आके मैंने दिखाया इनका सौदा, देखो मेरा सामान क्यूकर गेर गई। जब वीडियो देखकर रात ने आदमी आए, फिर भी उस नणंद ने पुलिस वाला गेला गांठ करके जो शुरू में इंटरव्यू लेण आए, वो ठुआ दिए बारणे आगे था पीसीआर में। वीडियो दिख है मेरे पास। जो इंटरव्यू करके ले गए थे। आवा थे जो माणस जो मेरे धोरै मेरी मदद ताई आए, उन ठुआ दी गई मेरी वहाँ। वे क्यों ठुआ दी बेचारे? अके खतरे था। इंटरव्यू लेने मेरी वीडियो देख के आए और ये पुलिस वाले उनको जबरदस्ती यहाँ से या पीसीआर आ रही है, ये बाइक का मारी है, इंटरव्यू नहीं लेंगे। ये सामान पड़्या। कोई तो मदद करना आवेगा, मदद करना आवेगा। वीडियो देख के आए ये। अच्छा। हाँ। वह जो मेरी नणंद थी ना, वह मिल ली थी पहले इनसे। अच्छा। अंगे के बल सामान फेंक के। न्यू कहा कोर्ट में टाइम लगेगा सामान काढण में, हम तो वहीं फेंकेंगे। क्यों फेंकेंगे? देखो, ये रे, ये ले गए। जो सारे इनके ऊपर गए थे बेचारे वो भी। हाँ, पाँच छह बालक थे ये। सारे केस कर दिया इनके ऊपर? ना। अच्छा। ये हाथ पाँव जोड़ के अपना चले गए। अच्छा। पानीपत आ रहे थे ये, 2-3 बजे रात के ठुआ दिए। फिर एक और आया, उन्हें बोला, "मन्ने ठुआओ था।" उन्हें इंटरव्यू लिया, उन्हें पीसीआर बुलाई अपने, मेरे उसने इंटरव्यू में। उसने कह दिया, "ये बाजू पुलिस, इंटरव्यू तो लूंगा।" हैं? न्यू थोड़ा है। एआईओ कह रहा था, "हमने पूरी रात बंद कर दूंगा पलड़े बड़का था।" अच्छा। उनके फोन ले लेके मेरे धोरै फोन कर रहा है कि तेरे कौन है ये? उन खातर भी ऑब्जेक्शन। हाँ। फिर वो तो चले गए, वहाँ दूसरे आए, फिर और आए, बड़े बूढ़े आए, और आदमी आए। वीडियो देख के उनने मतलब संदूक तो बाहर पड़ी रहने दी अलमारी, जो भीतर सामान था, मेरे कपड़े लत्ते थे, वो मैं भीतर गेर के। घर के भीतर मैंने बोले, "बेबे दरवाजा बंद कर ले।" एक दो छोरी आ गई थी, वकील आ गया था, वकील की बहू आ गई थी गेल्या, उनने मेरी मदद करी रात ने। 2 बजे? हाँ, 2-3, 3 एक बजे तक सब आ रहे थे। हस्बैंड कड़ै आपके? फिलहाल मैंने रखी थे। कोई बातचीत ब्लॉक कर दी? ना, ब्लॉक भी नहीं, बताऊंगी उसकी भी। तो फिर मेरा सामान भीतर आ गया। नींद की तावत इस मामले में पूरी रात रोई गई। तड़के और आए सब, भाई आ गए, आंटी आ गई, उनने रिकॉर्डिंग कढ़वा दी मेरी, ये जो एक दो मिली जो हमने पड़ोस के कैमरे में थे। उसके बाद मेरा सामान उनने धरवा दिया भीतर, करवा दिया सब कुछ भीतर। भीतर आने के बाद ना वो ननद, ना वो सासू, ना वो आदमी, मैंने देख लिया, 3 दिन हुए कित हुए। मैंने परसों रात मैसेज करे अपने आदमी धोरै, मैं तन्ने जो करया मेरी गैल बहुत गलत करया। अब देखे थे, स्क्रीनशॉट लगा रखे हैं। आज तू अपनी माँ वाला हो गया, अपनी जिसने ब्याह के लाया हुआ कुछ नहीं। कुछ नहीं। सिर्फ मैसेज में बात हुई थी आपकी उस दिन? हाँ, मैसेज में। कॉल पे तो कोई बात नहीं करी? कॉल पे भी हुई थी। अच्छा। दिन में फोन मिलाया था, भाई आ रहे थे, उन्हें फोन करया था, "विजय घर आ जा, बात करनी है।" मैं नहीं आऊँगा, मुझे खतरा है, मुझे मारोगे। मेरे को धमकी दी जा रही है मारने की। लड़ाई झगड़ा करके बाद में मेरा क्या होया करता, कोई आणिया तो था ही ना, भेद पा रहा था। डोंडरे से कर लेते, हाय मरवाएगी हमें, हाय मरवाएगी हमें, ये कराएगी, वो कराएगी। आज तक म्हारे लड़ाई झगड़े में मेरा कोई रिश्तेदार भी नहीं आया। मेरा जिसने रिश्ता करवाया, काके ताऊ कोई ना आए। कौन आया? कोई भी ना आया कदे भी। क्या फिर गाँव तै आया कोई, आपके मामा, फूफा? जब ये तो भेद पा गया एकली है, ना किसकी हिम्मत न्यू सामान फेंकणी, किसे का ना फेंके। मन्नै तो आज तक कदे ना तो सुनी, ना कदे देखी, घर तै बाहर न्यू सामान जाता किसे का। हाँ। जो मेरी गेल होया होगा। मैंने देखी, पहली बार आड़ै मैंने इनके घर में देखी, इतनी हिम्मत कित तै आगी। मारपीट बहुत देखी, लेकिन किसी ने सामान हाँ, मार दिया, पीट दिया, लड़ लिए, बड़ लिए, पर सामान का मन्नै कदे नहीं देखा था न्यू बाहरणै। और कुणबे आले भी जो ये कर रहे हैं, वो भी इस घर की बहू, उनका ही फेंक्या था किसी ने। हाँ। आज वो मन्नै न्यू कहे हैं, इस पर हरासमेंट का, किसी भी चीज का हम केस लगवा सके हैं, या हमारी वीडियो बना के गेर है। जब मेरे बारणे आगा आवेगी और मेरी सामान ना बारणा नू नू कर कर, फोन ना बात कर कर, मजदूरा तै फेंकेगी, तो मैं तो नाम ल्यूंगी। लेओगे वो तो। मेरे बारणे क्यों आ रही है? पांच घर है हमारे आड़े। समझाओ तो बेसंगा वो। हाँ, पांच घर आड़े, कोई नहीं आ रहा। उनने के लालच हो रहा दोनों ने, वो दो क्यों आवें भज भज के? हाँ। क्यों आवें भज भज के? मेरे लिकड़ते आओ, मेरे स्यामी आओ ना। एज कितनी उनकी? किन की? जो आओ, दो आवां। उनके तो बालक छोरी बराबर की हो रही है। और फिर भी इतनी वो। कल उन छोरियां ने ब्याह होंगे, जब बेरा लगेगा ना। उनका कोई सामान फेंका। हाँ, बोला, हमारा दौर तो बहुत रुपया से है, और किराए पर रहे हुए हैं, किराए पर रहे हुए हैं। उनने भी, उनने ही तो मास्टरमाइंड दिया ही हो। के नौकर है। तीसरे पर्सन के नाम जमीन के उनने भी खरीदवाई थी कदे। उनने भी अपनी सारी प्रॉपर्टी दूसरा का खा के ना, सारी उसने, वो लुगाई ने के लोग ने सारी प्रॉपर्टी अपने नाम करवा ली थी पहला ही। गांव की एक सवा जो किल्ला है इनका, जब उनका बाबूजी आ करता, उनने भी अपने भाई का हक खा रखा, वो एक काम ही घर में करा दिया। मतलब मेन गलती तो आपके हस्बैंड की, वो नहीं समझ रहा। हाँ। जब पति नहीं समझेगा तो और तो फायदा उठावेंगे। अब आपका डिसीजन फाइनल है भाई, तलाक तो है ही है। तलाक तो ही बात तो होना है, और की हो, बस इनके काम रह गए। अगर माफी मांग ले भाई, पैर मेरी गलती हो गई चाहिए। माफी मांगे ही ना। इब ना मांगे हुए। उन 3-4 दिन हो गए, इब तक उसने नू कोन्या, इतने, मतलब मैं इतने पागल हो जांडू। कुकर मैं कुछ कर लियूं, मर जाऊं। हाँ। कुछ हो जा। और लाश में को देखना वाला पड़े रहो। कोई ना आवे। कीड़े बेसन चाले में संभालने भी कोई नहीं आवे। आज इंसान बदला करे, इतना थोड़ा बदला करे। कि तू ये शादी करके ले रहा गल्ले। पहले तो मेरी गेले रहा करता 2.5 साल तक। हाँ। जब नहीं ये रहना था उसने। तो पहले कह देंदा कि जिंदगी खराब करी है। 6 महीने में, 3 महीने में जदे कह देंदा, मन तो कोरे ना, तलाक ले लेंदे। अब सास भी आपकी कोई कांटेक्ट नहीं, ननद का किसी का कॉल नहीं आया? उनने तो मेरे पहले नंबर ब्लॉक कर रखे, बोटा ही थे। सास, ननद तो? ननदा ने। अच्छा। जून में आई थी मैं रुकण। 2024 में? हाँ, तो कई दिन रुकी, 10-15 दिन। बीच वाली ननद थी, छोटी ननद थी, बड़ी में एटीट्यूड है। वो कुणबे आला का डट जाया करती, म्हारे घर में ना आया करती, इतनी एटीट्यूड है। अच्छा। शर्त थी, जब मैं घर तो चली जाऊँ तो वो रुकण आ जा। वो ननद मेरे स्यामी वो आवे कोन्या, आया करती लड़ाई झगड़े में। ये नुक्कड़ को चुटकी बजा, मेरा घर, मेरा घर, खाली करो, खाली करो। भाई रे, मेरा घर सरे हो, यो एटीट्यूड था हुआ। भाई रे, मन्ने कमाया, ना बनाया। जब तक मेरा आदमी ने कहा करता उस टाइम पे तो, अक थाम भी अपने घर तै काढ़ी हो किसी ने। अच्छा। उस टाइम पे तो यह बात कह दिया करता यो, पहला तो। अके आपको मन में था भाई, हाँ, मेरे ले हुआ। कहा तो मन्ने भी करता, बतेरी भूंडी, पर इनने भी कह दिया करता, अक थाम भी तो किसी का ब्याह रखी हो, थामने भी कोई काढ़े है, जो थाम हमने काढ़ो। ये पर पूरा फंटी हम दे लिया। ये तो बेबे का, माँ का। जो मेरी सासू अपनी छोरी आ गई है बीच में, उड़े जो इन, मतलब, डेली इसकी बात होया करती कि माँ बना ते, जब जाके ये दिमाग में फरचूर बाड़ दिया, डरा दिया, या प्रॉपर्टी हड़पड़ा लेगी मेरे बारे में। इब आपके नाम जमीन क्यूकर हड़पड़ा लूंगी मैं? किसी की प्रॉपर्टी क्यूकर हड़पा लेगा दूसरा ये मानस? पानी थोड़ा ही खोस के पी गए भाई। ये तो डरा रख्या, तेरा सब कुछ लेकर भाजेगी या, तारी टूम लेकर भाजेगी या, घर लेकर भाजेगी या। किस गल भाजेगा? तो 2.5 साल ये इतनी लुगाई है घर बसा रही दुनिया में, 10-10, 15-15 किल्ले, इतनी, इन तो बहुत अमीर है, तो कुछ भी अमीर कोन्या। हाँ। इनके तो रखे घरे तो 150 गज का। 100-100 करोड़ की प्रॉपर्टी। वो तो लेके भाज जांदी, इसकी माँ ना भाजी कदे लेके। हाँ, उसकी माँ का नाम। बाहर ना भाजी कदे, तीन तीन ब्याह रखी, वो ना भाजी कदे भी, मैं भाज जाऊंगी। किस दौर जाऊंगी मैं? है कोई मेरा आगे पीछे? जानी है, जाना हुंदा बहुत टाइम पहला जा लेती। हाँ। ये किस्सा कदे हुआ, आप आड़े तो ससुराल में तो सारा मायके दिया कर दे। ना, मायके है नहीं कोई। कि माँ तक दे दिया। मैं तो ये ना कि दिया के, मन तो क्या का बेरा नहीं इनके घर में। जो किराया करदा अपनी मम्मी तक। ये सब मेरी सास रख, मेरी सास के हाथ में सब कुछ लेना देना। एक बैग रखा करोड़ सा, अपनी गेल्या, उस दिन आप आए, हाँ, हाँ, देखा था, वो साथ में था। उसमें घर की चाबी, फोन, पीसे। सब कुछ। नू रख गई। घर में 1 रुपया छोड़ दी। रुपये छोड़ती होगी घर में, उसमें रखा ना सब कुछ, खजाना वजाना। और बाथरूम में जागी, बैग ना गेल्या लेकर, नहाण जागी, बैग ना गेल्या लेकर, वो बैग नहीं छूटता। भाई साहब, उसमें की, बैग में के? पीसे दे ली, चाबी घर की, चौधर पूरी, सोवगी सराणा धर के, अपने तकिए तला धर के सोवगी। अपने फोन ना कब्जे में रखेगी, कदे कुछ कर ले, मेरे किसी का जानकार का नंबर ले ले, किसे तो बता दे, किसे कॉन्टैक्ट में ना आने देती मन्ने अपने रिश्तेदार के। मेरी ननद के घर ना जान दी मैं कदे भी, कदे बेरा मतलब जेल में रह के रखे 2.5 साल ते। हाँ, वो अपना मेरा आदमी खूब भंडा के लिया करता बाहर ने, पर उनके लामणा कोन लागण दी। अगर चाह मेरी बेबे के चाल। ना, कदे उनका बेरा पट जा उड़े का, कुछ भेद पा जा मन्ने, या मैं उन तो अपनी आड़े की बता दूंगी, के कर रही माँ बेटी मेरी गेला। माँ बेटियां की साजिश है जो है, दोनों माँ बेटी एक हो रही हैं ये फिलहाल। बेटा भी तो एक ईसाई है। हाँ, वो तो फिर मिल रहा, पूरा मिल रहा है, कति पूरा। जो कह दिया पत्थर की लकीर है। हाँ, ये ड्रामा वाली न्यूज़ नहीं चल रही है। हाँ, हाँ। इतनी, ये कई दिन पहला के करे, लोट्या लोट्या, अके, मुझे मारेगी, ड्रामे बंद करेगी क्या तू मुझे, तू दुनिया की तरह। मैं क्यों करूँगी यार, पागल दिमाग है। पीटेगी, ये करेगी, ये बात तो सुनाई थी रिकॉर्डिंग सारी। हाँ, और दिमाग में प्रॉब्लम है थोड़ी बहुत। एक्टिंग तारा है। हाँ। माँ बना के गई था। पागल थोड़ा है, जब नौकरी करन लाग रहा है, वो पागल है वो इंसान। हाँ। कंप्यूटर पे काम करन लाग रहा है वो। 25-30 हजार। पागल है वो। एक्टिंग तारा हूँ, खतरा है, खतरा है, मारेगी, खतरा है। अरे खतरा, मैं 2.5 साल तक घर में हूँ, आज तक थारा कुछ करया कोनी मन्ने। इसा खतरा होंदा था, हम घरे ना बसा लो मेरी गेला, मेरा सामान बाहर फेंक देंदे, मेरे तै खतरा होंदा था इन्हें। इतनी हिम्मत ना हो इंसान में। एक माणस भी मेरी गेल कोनी दिख्या ना कदे। नहीं, कमेंट भी देखे थे, 2.5 साल में बच्चा नहीं हुआ, ये चीज नहीं हुई। मेरे हस्बैंड की दिक्कत थी कुछ। अच्छा। पिछले टाइम तो दो तीन डॉक्टर तो पहला भी इलाज होया, ये भी 1 महीना पहला मैंने यहाँ मॉडल टाउन तो इसका इलाज शुरू करवाया है। अच्छा। जब इन्हों हुआ कि इन्हें इलाज करवा दिया, जब ये सासू ननद पंगा करती। हाँ। वो तो चाहा करता कि मेरा बालक हो जाए, दवाई भी खाई, मैंने निकल दी, हमारा दोनों का ट्रीटमेंट चल रहा था, पर नहीं, ये जो करती, फिर दवाई छूट जाए। ये भी कै दिन हो गए, 15 दिन हो गए खड़े इसने, ना दवाई खांदा, ना कुछ और करता। मतलब पर्सनल दिक्कत है उनके? हाँ, उनके भी है थोड़ी बहुत, मेरी थोड़ी बहुत उनकी थी। अच्छा, तो इस वजह से कभी लड़ाई झगड़ा नहीं हुआ कि तेरी दिक्कत है, मेरी रही चीज? ना, ना, ये कोई ये तो लाइफ में कभी चीजें नहीं आई 2.5 साल में। बस लड़ाई घर की, म्हारा घर है, सासू मेरा है, मेरा है, ठोसे जीभ काढ़े जा, बजाऊंगी, काढूंगी, मेरा बेटिया का है। मैं छोरी आ तो सीधे कोथली देंदी, कदे मेरे तो सामान भी ना दिखाया, के दूं, के ल्यूं, दे देंदी आप। ये सूट ले आई हूँ। कोई कदे मतलब कितने रुपये दे? यार तो चली जाऊँ, आगे आ जाया करती, इकट्ठा शॉपिंग करती, घरा सामान आ जांदा, बैगा में पैक हो जाया करता, यो दिया करता। इसी जोन सी लव मैरिज करी, इसी इसका ले जा मन्ने, इसका नो ले जाए, एक इसके जो मतलब है, घर के हैं, हस्बैंड वैंड कुछ ना होया करता, एकली होया करती है जब जाया करते। उनको जो गामा में थी, जो उनका ना लेकर गए। उनका ना लेकर गए कदे भी। एक बार गई थी एक होली का दिन पिछले साल, उड़े भी कुछ ना होया। उसने समझाई कदे? छोटी भाई, ये चीज ना करे। एक ननद थी थोड़ी, चलो लव मैरिज वाली, उन्होंने एक दो बार समझाने की कोशिश करी, माँ लेकिन बेटा नहीं समझे। उन्हें बेरा मेरी माँ की गलती थी, उसके स्यामी भी मेरी सासू उन्हें थप्पड़ कपड़िया करती, गाली गलौज करया करती। एक बार तो मेरे आदमी ने बनी बना दो मेरे स्यामी फोन करके भी कही थी, भाई मेरी माँ मैं कुछ ना कह सकता, बहुत गंदी बोला है। अच्छा। बात के लिए गौरव पर नो करा दूंगी, डॉक्टर पर नो करा दूंगी। अच्छा, गौरव कुणबे आले? कुणबे आले, दो या की धमकी, दो इंसान की धमकी दे बस ये। गौरव और डॉक्टर। डॉक्टर, डॉक्टर। क्या कर देंगे ये मेरा? किसी की बहू का है, आंगली लांदी आने का भी खतरा। अरे वो तो बहुत बड़ी बात कह जो आके है। दूर बैठने में भी वो बहुत बड़ी बात है। मैं तो उनसे बातचीत भी कोनी, मैं तो उनका नंबर ना कुछ ना। वो इतना साथ दे रहे इसका, कहीं ना कहीं वो कह रहे हैं ना, जब ये तक है और का नाम ना लेंदी है इतने बड़े कुणबे में। उकसा रहे हमें। उकसा रहे हैं, और भी हैं, गाम राम में भी हैं, हाड़े भी हैं। बढ़िया बढ़िया परिवार वाले भी हैं भाई। इसका इलाज करा आपने? दिक्कत, आँख में दिक्कत हो रही? किसका? आपके हो, लील पड़ रहे। ये फिलहाल, हाँ। नहीं, फिलहाल तो घर में हूँ, मैंने घर तो मैं कहीं नहीं जा रही। डॉक्टर के पास गए, दवाई कुछ नहीं करी? जब तक कोर्ट तक कुछ नहीं आ लेगा, जब तक कहीं ना जाऊँ। कोर्ट में केस जा रहा है। कब सुनवाई? सुनवाई तो जल्दी होने वाली है। मतलब, के डिसीजन होगा भाई, आप घर में रहोगे या? फिलहाल तो घर का ही है। अच्छा, घर का ही है। तलाक का तो फिर बाद में देखोगे? हाँ, तलाक का। ये तो सोच रखी है कि नहीं रहना इस गल, सब खत्म है इस गल तो। दोबारा फिर अकेले रहोगे या भाई घर के कंगोड़े शादी करूंगी? फिलहाल तो ये मैं अकेले रहूंगी। अकेली लोगे लाइफ, पहले बहुत दुख देख लिया। इतना कुछ हो गया। इंसान बदला इतना थोड़ा करया करे, कति ये मतलब इंसान नै इसा गलत कर देवे। बहुत गलत करया उसने जो करया। चलो, उसकी करनी उसका आगे आवे, कभी लाइफ में एहसास होएगा कि भाई मैंने गलत इब ना हो उसने। 5 साल पाछे, 10 साल पाछे। होगा, अपनी माँ बाप तै कहूगा फिर तो वो। होगा, होगा। के गल सै। तो चलो मैम, आपका बहुत बहुत धन्यवाद, इतना कुछ हो गया, आपने फिर भी इंटरव्यू दिया। भाई, बहुत ना प्रेरणा मिलेगी आपकी भाई स्टोरी सुन के कि भाई हस्बैंड गलत करे तो ये चीज़ करनी चाहिए। अब पुलिस आपका साथ है कोई? हाँ, कोई फिलहाल तो कोई पुलिस नहीं, पता नहीं कौन सा फोन कर रहा है बार बार, पुलिस आओ, बारने आ गए, मैं तो कर ना रही। जब उनके सामने पीटते हो, जब ये कार्रवाई ना करी, मैं तो के मत सोचो। हाँ, मैं तो थाना में जाया जब रिपोर्ट नहीं लिखी, ये बार नहीं, मैं आड़े के कर लेंगे, बारने आ गया, कहा बार बार मैं पुलिस, वो ननद भी रखे, रिपोर्ट लिखवाने लग रही, तो रात, पूरी रात पुलिस धोरै, पुलिस वाले आके बता गए थे मन्ने। मेरी भाभी मन्ने घर तै निकालण लग रही है, मेरा भाई मन्ने पीटण लग रहा है। अरे वो भाई पे इल्जाम लाण लग रही है, वो भाई उसके धोरै खड़्या है। ये प्लानिंग कितना चल रही है इनके दिमाग में, बेकार है। समझ में नहीं आ रही मेरे तो। ये मास्टर माइंड जब वकीलां की सलाह लेकर करण लाग रहे हैं। प्लानिंग के साथ पूरा। हाँ, पूरी प्लानिंग करण लाग रहे। क्या हो जाएगा इस सब तै? क्या कहना चाहोगे अपने हस्बैंड, अपने ननद, कौन बड़ा कोई वीडियो देखा तो? भाई, जो करेगा उसी भरेगा। एक दिन मेरी ननद का भी तो दो दो छोरी आज के दिन। उसको भी, हाँ, वो करनी तो आगे आवेगी। उनकी छोरी का कोई नहीं सामान फेंकेगा, तलाक देगा। तब बेरा लगेगा उसको। ये कर मेरा जीवन खराब कर दिया। वो तो सब गला बननी है, जैसा करोगे वैसा फल तो मिलेगा। जो सासू का बुढ़ापा करे वो होगा, लिख के दूँ। हाँ। लिख के दूँ, उसका क्या होगा, उसके लगेगा ही में। वो 5 साल की रह रही, 4 साल। रुक्के मारा, मोल की ल्या दूंगी। अने छोरे तै न्यू कह, अने क्या इतना इसका भूखा ना धरते, मोल ल्या के दे दूंगी बहू तो मैं। बहू तो जितनी कहे उतनी ल्या दूंगी मैं। न्यू कहे। तो चलो मैम, बहुत अच्छे हो आप, बोला अच्छा ही होगा। अगर तलाक भी हुआ तो आपने बहुत अच्छा मिलेगा आगे जाके, जो अपना समझेगा, केयर करेगा, आपकी फैमिली की रिस्पेक्ट करेगा। मगर जहाँ तक भाई समझौता हुआ तो मैं तो यार रिक्वेस्ट है, मतलब ठीक हो तो कुछ ठीक करने की कोशिश करियो, नहीं तलाक तो मतलब फाइनल डिसीजन है ही, ये तो कभी ले लियो। अगर समझे आपके हस्बैंड कि भाई हाँ मेरी गलती होगी, सास समझे तो कड़िया न कड़िया। ना, समझे ना मैं। अगर फिर भी अगर उन्हें अभी मैंने कहा लग के कर लेगी या वीडियो बना के, 2 दिन 3 दिन आदमी आ लेंगे, फिर फेंकेंगे इसका सामान हम भरने भी ये बात उनकी। वो नहीं समझे। हाँ, क्या हो जाएगा, क्या हो जाएगा? वो आप मेरी ननद कहेंगे ये बात। उनने के कही, इन तमा बेटा था, थारे उसमें ना आया, थारे कहे थे किराए पर ना जा, इस प्रॉपर्टी ने मरते दो। मैं काटूंगी। मैं काटूंगी फिर। फिलहाल तो भाई तन्नू कहने लग रही है वा। अके वो, यो जो मकान है भाई, कितना जा तन्ने दूंगी कल ना, यो तो एक साजिश रच रखी इनने। पर जो ये छोरा आज इन बातां मारे, मकान ना वाला उसने उल्टा। हाँ। जो आदमी रजिस्ट्री कराई वो तो जा लिया उसके तो। 7-8 लाख रुपए लाए होंगे उसने कम से कम। हाँ। हाँ, 4-5 करोड़ की प्रॉपर्टी है वो तो गई उसके। हाँ, दिल्ली में तो करोड़ों की हाँ, है। यो ही था, इसी के ऊपर रिश्ता होया था। वैसे थी आड़ा कौन सा किल्ले कर ली थी ना, वो इतना पढ़ा लिखा, इतनी बड़ी नौकरी पे था। कि एसपी हो, डीएसपी हो। कुछ भी कोने, नौकरी तो 15-20 हजार रुपये कमा हो तो जो कमावे है, मन तो वो भी नहीं बेरा कह कमावे। कदे नहीं बताया? कदे भी क्या ही कि मेरे अकाउंट में इतने पैसे दे। गांव की जमीन बिकी थी इनकी खरखोदे में। और रुपया लिए घर में, उसके नाम का एक आड़ा 50 गज का फ्लैट करके खरीद लिया। बाहर तो बेरा लग गया था, एक दिन झूठी वो करवाने जा रही थी, बाहर तो बेरा पटी बात का। इस मेरे आदमी ने इतनी तरिया रहा करता, सहा करता, सब कुछ करया करता मेरी गेला। पर बेरण की साथ इंसान था, झूठ पर झूठ, झूठ पर झूठ। बहुत आदत छो उठा करती, इतनी झूठ क्यों बोल रहा है मरता है? के बिगाड़ दिया तेरा? इतनी साजिश रहे, 1 मिनट में लड़ लेगा, दूसरी मिनट में फिर उसा हो जाया करता। पर इब देख, ये तो इतना बदल गया, इतना बदल गया। सामान करता हाँ, पकवा दिया मेरा। नु कह मेरी गेल रहो, कदे कह हरिद्वार चाल, कदे कह लंदन चाल। क्यों जा भाई, जिस घर में भाई, आड़े लंदन जाओ, आड़े रह ले। अपने घर में तीन मंजिल घर है, दो, तीन, सात, आठ कमरे हैं, एक कमरा आड़े नहीं दवा सकता यो मने। लंदन जाकर रहो विदेश में। हाँ, लंदन यो मेरी गेल जागा, यो मुंबई जागा, यो मेरी गेल, यो हरिद्वार रहेगा, यो मेरी गेल। नु कह मेरी माँ बाणा के मुंह पर थूक देन, तू मेरी गेल रह के दिखा देना। मन ना कहा इसी बात यो आज के दिन। अरे भाई, बेकार आदमी। गाल दे रहा एक दिन फोन करके, आनी मान जी, नोटिस आया ना मेरे धोरे। जिस दिन नोटिस आया, फोन आया, फोन ना करया करता कई दिन तो मेरे धोरे यो। बोला, मेरी माँ बाणा ने मेरी गेल बहुत गलत करया, गाल देगा, बोला, नी माँ बाणा ने, यो मेरे आगे नाटक करके। अच्छा। मेरी माँ बाणा ने, मैं बोली, माँ बाणा ने नहीं, तन्ने खुद करवाया है। हाँ। तू स्याणा मत बन, सारा बेरा है, तन्ने करवाया है। जे तेरी माँ बाहण ने करवाया होंदा ना यो सब, तू उन तै बोलता भी कोन्या। अर जब हाथ पकड़ के मेरा जांदा कित और रहण। कित और रहण। कोई नहीं, आपके साथ अच्छा होगा, हौसला रखो, सब अच्छा। अगर आप अच्छे हो तो अच्छा, गलत अच्छा होया करे है। कभी ना कभी तो एहसास उसने होगा आपके पास। हाँ, वो सब बाद में आओगे, मतलब, फिर चार पांच आदमी हैं जो सारे कर रहे हैं। इनका भगवान बहुत बढ़िया, इनके पास दो दो छोरी है, दोनों घर आगे। वो तो मौका थप्पड़ का थोड़ा बिच्चा इनके साथ। होगा। जो करेगा वो साथ भुगतेगा। ये नू ना सोचती हम भी खुद बहू है, म्हारी गेला ये होण लाग गए। कित जाएंगे ये? कित जाएंगे? लुगाई लुगाई की दुश्मन हो रही है आज के टाइम पे। हाँ। छोरे तो अपना दिमाग है नहीं, दूसरे की सिखाई में चल रहा है। और जॉब लग रहा है फिर भी। हाँ, देख ले फिर भी किसे किसे काम उसके। मिनट में कुणबे आले हो जा, मिनट में उनकी बुराई करे, मिनट में उन आले हो जा। वो जो कुणबे आली है ना, वही हमारे तो सब कुछ है। कुणबे आली है, जो कुणबे आली है, जो जिनके कहने खड़ी है, उन्हें शुरू शुरू में लड़ाई झगड़ा करा कर घर में रख लिए, फिर मैंने कह दी, म्हारे मैटर तै दूर रहो। उन्हें मैसेज करे एक बार मेरे धोरे, फोन में मैसेज उसके सारे। फोन में मैसेज करण मंड रही कि तेरी सासू बेकार है, अर यो तेरा आदमी बेकार है ये। हाँ, अर ये चालबाज है, नाटकबाज है ये, नू है ये। मन्ने फोन करया, मन्ने सारी बात ली उसमें। मन्ने इन आगे बताई, मन्ने लास्ट में की सारी सुन के उससे एक बात कही, मेरा आदमी, मेरी सासू, मेरी ननद, मेरी गेल लड़ना, तन्ने के मतलब? हाँ। मैं फिर भी अपने इनके कहन रोहित ना कर रहे। रोहित, अब मेरी सासू बात का चपट गई, जब वो मैसेज दिखाए, रिकॉर्डिंग, मेरी ननद भी फोन पर बात करण मंड गई, बात ना करे। बात ना करे। चल कुणबे में ये, और कुणबे था ना जो बड्डा, बोले, "चल बेटी, ये तो खा खावांगे, ये तो शुरू दिन तै म्हारे पीछे पड़ रहे बेटी, जब तेरा पापा मरया था ना, हमने रुपये मिले थे लोन के, ये तो रुपया ना मांगे थे। अच्छा। बेटी ये बहुत गंदे हैं।" जो बेटी, बेटी। बेटी, बेटी नू चपट गई, चपट गई। करवा चौथ तै एक दो दिन के बाद है ये, उन्हें जब मैसेज करे, मैंने सासू के लिए वीडियो गेर दी थी एक दो, उन्हें जब मैसेज करे थे मेरे धोरे, आज भी वो मैसेज सब कुछ है। मेरी सासू बात करूँ, चपट गई मेरे। बेटी, बेटी। बेटी, बेटी, मेरी ननद भी, हाँ निकिता, ये है, वो है, फलाना है, ढकड़ा है। मन्ने तो जित भी मन्ने मदद करी है, मदद करी है, जब मन्ने थारी मदद की जरूरत पड़ गई, थाम भी मेरी करियो। अच्छा। उस पर इतनी बढ़िया बढ़ गई माँ बेटी। और मेरे फोन पे आज तक कदे मेरी ननद का फोन नहीं आया, ब्याह ना होए पीछे। उस दिन मेरी ननद ने मेरे फोन करया, मेरे फोन पे फोन करया, मेरे भीतर बहुत ही वो चपट गई कि बाहर वाले बुराई करा म्हारी, ये तो गलत कह रहे हैं, हमने कदे इनका कुछ नहीं करया, नू नहीं करया। रही बात, दो दिन उनके घर गए थे हम लड़ाई में, वो ले गए थे हमने जबरदस्ती। अच्छा। हम ना जा थे, ये माँ बेटा उनके घर रह के आए हैं ना, बीच में जाकर ना, जब लड़ाई हो गई थी एक बार, थोड़े दिन ब्याह हुए पीछे, आज वो भी कुणबे वाले इल्जाम लगा रहे हैं मेरे पे, मैं गलत हूँ। बारणे आगे का आवा जावा, मैं बारणे खड़ी थी कल, मैंने देखा हंसा। मतलब हस्बैंड साथ में तो हंसे ही। हाँ। मैं तो जड़ जो है, जड़े गल्ला कोनी। हाँ, मेरे एक बारणे आगे का चक्कर काटा है, कुणबे वाले। हाँ, हंसा मैंने देख के। मैं तो जो जड़ है, उनका लवाए कोनी आज बोले। अब तो कोई हंसो, कोई कुछ भी करो। तो मैम, आपका बहुत बहुत धन्यवाद। खाओ पियो, आराम करो। जा रहे हैं टेंशन में ही। नहीं, जो होना वो तो होगा, अपनी सेहत का ध्यान रखो, आपको तो सब अच्छा ही होगा। अगर आगे तलाक भी हुआ तो आपने बहुत अच्छा मिलेगा, आगे लाइफ बहुत अच्छी बीतेगी आपकी, आगे फैमिली बहुत अच्छी मिलेगी। तो क्या कहना चाहोगे लास्ट में? कुछ कहने नहीं रहा। सब कुछ खत्म हो गया। कि नू सोच के ब्याह करवावा कोई, ये होवांगे आगे, फिर लुगाई ना गलत कर देंगे सब। हाँ। अगर लुगाई ना घर ना बसाया, कहना है तो भी कहते ना, वीडियो बना क्यों गेरी, और क्या करा आदमी? मर्दा और की करे? और क्या करा मर्दा और? कल मैं नू छोड़ के चली जाऊँ, वो तलाक दे के चली जाऊँ, सारी दुनिया थूक देंदी मेरे ऊपर। कि उसकी गलती है? तू आई होगी, बढ़िया तरिया रखा करता तेरा आदमी तने, तू क्यों आ गई? हाँ। क्योंकि उसकी तो इमेज इतनी बढ़िया बन रही हो, तो मेरी गेल घूमया फिरया करता वीडियो में। सारे कहे, कल मन्ने कह देती दुनिया। हाँ, कि तेरी गलती तेरी गलती, तू आई छोड़ के, कुछ और चक्कर होगा। हाँ। इन्हें कोई ना कहो। वो तो सारे आप पे ब्लेम लांदे। मेरे पे लागा हो। तो जी, जो इंसान है, मतलब, इतना कुछ होते आँखें में जिसका पानी आना हो, उसमें इतनी हिम्मत है कि मैं सबने पीट दूँ। अच्छा। पूरे खानदान नू है कि या तो सबने पीटा है, मैं होगी दारा संग सबने पीटूँ मैं, सबने पीटूँ मैं। पूरा कुणबा ने एक लेडीज। हाँ, शरीर में तो मेरे में जान नहीं रह रही बे, पीछे से दुख देखा सारी उम्र का, हाड़ा को सुख ना देखा, रो रो कर सारा शरीर खराब कर लिया। हाँ, कर दो। हिम्मत मेरे में इतनी होगी कि मैं सबने पीट दूंगी। क्यों हूँ मैं इसी? हिम्मत एक पानी बाल्टी ठाण की कोनी। एक आदमी ने लुगाई पीट दे, मेरे में इतना कितना जोश आ गया। ये तो उन्हें सोचने चाहिए नहीं जो कम है। वो तो कहेंगे जो सुनेंगे, या सासू कहे जो कहे। हाँ। ये तो शुरू दिन तै कहा करती, एक छोरा अपने चोट मारता, आप मारता, मर जा डेढ़, मर जा, ये ना फंसवाऊंगी। सारी हाण मेरा नाम, हर चीज में मेरा नाम। करता वो, आप करती, छोरी करती, नाम मेरा हर फर्क, मैं दिख्या करती हूँ ना सब के में। किस ना फंसवाऊंगी? इन्हें मरवाऊंगी, नू करवा देंगे, मेरी तीनों छोरी तन्ने खा जाएंगी, मेरी तीनों छोरी नू कर देंगी। छोरी है छोरी, छोरी है छोरी, हर चीज में छोरी। जो देऊंगी, ये भी छोरियां का दे दूंगा, हाँ, छोरियां का। सब कुछ छोरियां का सोचा, मेरे तो कदे सोचा ही ना, अपने बेटे का तो मेरा तो कदे सोचा ही ना, सब कुछ छोरी, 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 छोरी। हम जिस दिन तै ब्याह का ही छोरी, छोरी रही इसके मन में। तो thank you ma'am, आपका बहुत बहुत धन्यवाद। आप अच्छा खाओ पियो, टेंशन फ्री रहो, जो होना वो तो होगा। शरीर का ध्यान रखो आप अपना, कभी ना कभी तो वो लौट के आवेगा आपके पास, लेकिन जब आओ उसमें सब कुछ ख़त्म हो जाएगा, आप अपनी लाइफ में सेटल हो जाओगे, वो फिर भी माँ बेटा दोनों नुए रहोगे। ये उनके मन में घमंड है ब्याह का, अक म्हारे धोरै यो घर है तो के कर देंगे हम। वो घर भी गया तो। यो घर भी ननद का हो गया ना तो। बाद में तेरे रास्ता लेंगे तो न्यू कहेंगे, म्हारा हो तो हमने बचाण खातर चाल खेल ली थी। ये तो कहने की बात, ननद तो अब देन दी नहीं। कोई ना दिया करे। 5-7 करोड़ रुपया का। हाँ, कौन देगा? पागल हवा देगी इसने। देना होता तो लेवाई क्यों? सासू के भी तो नाम था घर, तो वह भी काट सके थी। हाँ। तीसरे पर्सन के नाम क्यों करो है, या बात सोचो। सासू के नाम था, केस करके वह भी काट सके थी। मेरे घर तो लिकड़ो। ननद का के चक्कर था नाम कराने का? वो तो हड़प गई। उसका आदमी, सासू के कोई है ही नहीं। ये इतनी मेरी वीडियो देखने लग रही कि वो नहीं कहते अपनी बहू ने, कहने का हक तो पड़ा है। ये तो समझाना चाहिए उन्हें भी। क्यों किसी के घर ने तोड़वाने लग रही है? हैं? किसी की बददुआ क्यों लेवे? ये तो पैसा हजम, खेल खत्म हुआ तो वापस देंगे। हाँ, रुपया है, डरते हुए कितने कितना हुए, चाहे वो अलग रहती होगी। हाँ। बीच में मन्ने सुनने मिली थी मेरे आदमी के मुंह तै, कि इसका और योगेश का तो तलाक का केस चल रहा है। अच्छा। मेरी ननद का और उसके हस्बैंड का। इनकी बनती कोनी, तो अपने बालकां ने फेंक दे है, ममता ने रोज पीटे है। अच्छा। हाँ। आप तो कदे गए नहीं, आप तो जो सुनी भाई ना, आप खातर तो। मैंने तो कदे ना कदे वहाँ देखे, बस एक बार इतना था कि नंबर मिल गया था। जब मैं अपने घर बैठी थी, मैं लेण ना गया, बात हुई थी फोन पे। भाई बताई थी जीजू नू प्रॉब्लम, आप अपनी उसने समझाओ, इतना उन्होंने कही थी, इनने तो मेरी जिंदगी खराब कर रखी है। हाँ, वो बेचारा आप दुखी है। हाँ, मैं बहुत दुखी हूँ इनसे, बहुत दुखी हूँ। बस उन्होंने कुछ नहीं कही इस बात के पीछे। मेरी सासू ने बाद में, ममता तेरे पे केस गेरेगी, तू उसके लोग तो बतलावे है, नू करेगी ममता तेरा, नू करेगी। मैंने कभी बतलाई है ना, एक छोरे ने आड़ै आण दे, मेरा नंबर बदल दिया था। बाद में जब मैं आड़ै आ गई थी रहने, ले आया था अपने। हाँ, एक छोरे ने, मेरा एक छोरा सा, मेरी आईडी ले, व्हाट्सएप ले, सब कुछ ले, हम कट्ठे 24 घंटे, 24 घंटे हम कट्ठे थे। ड्यूटी पर जाया करता, दिन में कम से कम 50 फोन आया करते उसके मेरे धोरै। सारा दिन काम करे, मेरे धोरै आया करता। हमारे बीच में ऐसा कुछ नहीं था कि उसने बेरा के मैं हूँ, के वो है सामने। घर टूटा है तो उनके कारण। अब तो जो होना था वो हो गया। अब आप अकेले रहो इस घर में? हाँ, मदद तो ये आ जाए। अच्छा, वैसे ही। हाँ, वह लोग आने लग रहे वीडियो देखने तो। पर हाँ। जिसने आना चाहिए वो नहीं आंदा। वो क्यों आओगा? वो तो माँ धोरै बैठे आराम ते, माँ धोरै मैसेज करो, मैं तो रोड पर पड़ा हूँ। रोड पर तू आ ही ना जा अपने घर में, कै दिन रह लेगा आदमी रोड पे? एक दिन मुश्किल दिल्ली है यो। एक दिन भी नहीं रहा है। कोई भी नहीं। तो मैं तो रोड पर पड़ा हूँ। मैं 3 दिन तो वही लत्ते पहन रहा हूँ, रोड पर पड़ा हूँ। 3 दिन आपने सिर्फ कोर्ट में फिटा था, उड़ै वो थाना में। हाँ, उड़ै छोड़ के आई थी लास्ट, उन्होंने कह दी थी, अक आज रात हमने छोड़ा कोन्या। अच्छा। और सारी रात वो, मतलब, मैंने देखा बाद में, और थोड़े घर छोड़ के जब मैं बाहर आ गई थी ना, मैंने वीडियो बनानी शुरू करी। वो माँ बेटी, एक दो आदमी और उनकी गेला गाड़ियाँ पीछे लुक लुक कर देखा थे, पीछे थे। के कर, के नहीं। के कर रही है भैया, के हो रहा है? बाद में पुलिस द्वारा फोन करा थी, आदमी आगे न उठाओ, फलाना करो, ढकना करो। हाँ। खतरे की रिपोर्ट दी थी ननद, मेरा मारा भाई ने, मारा भाभी। सबने भाई ने मारा आप दूसरे का। भाई पे भी? भाई पे भी गिर दिया था रात में, पुलिस वाले बता गए थे मेरे आगे तो। और वो भाई उसको मैं बढ़ रहे हैं। हाँ, वो उसके भीतर बैठ रहा है। भाई का भी नाम नहीं देखे, तो मारे, मारे, मारे। सबका ले रही वो तो ननद। पुलिस वाला धोरै रात ना जब नू बेरा पट गया, सामान बांटना पड़ा, पब्लिक आओगी भी। जब ले दिया नाम पुलिस वाले आगे झूठा। अगर मेरी माँ के धक्के मार दिए मेरी भाभी ने, और मेरे मारे भाई भाभी दोनों मारे, म्हारा घर है। अच्छा। खतरा म्हारा घर, म्हारा घर। खतरा है। मैं तो जिस दिन ताई मेरी सासू के ठोसे जीभ नहीं बंद हुई कदे भी। और रही बात जो वीडियो को होया, वीडियो बनाती सासू बुआ के ऊपर। हाँ, हाँ, वो शायरी में थे। स्टार्टिंग में क्या होया था, एक दिन मेरी सासू लड़ती, मैंने यह वीडियो बनाई थी कि ये मेरा घर, भाजो, भाजो। मैंने वहाँ बना गिर दी, भाई, फिर रहना के दुनिया में क्या हो रहा है। घर घर रहा सबके। तो वा वीडियो मेरी कुछ चोखी चली, 4-5 लाख। उसके बाद मेरे आदमी ने बोला, "तेरा यो कंटेंट चल रही है, ये बनाया कर फिर तो।" हाँ। उन्नै खुद कही थी, आपके इंटरव्यू लेके गई, उन्नै मेरे कोई कमी काढ़ी हो तो बता दे। फोन तो 24 घंटे वो फोन टीवी की काढ़ी थी। बस हाँ, टीवी देखण देंदी। हाँ, टीवी फोन तो हद ते ज़्यादा देख्या करे। हाँ, वो तो क्रिकेट देखे। वो तो कितने अच्छे तो दिखा दे, हमारे बहुत अच्छे हैं हस्बैंड तो भाई। अच्छी रह रखा है, तो सास का देखी जावे। पहले तो अच्छी तरीके रहा था, इबे तो बदल्या है। 5 दिन, 5-10 दिन। 22 तारीख पीछे ठाई है वा फोन। इबे तो बदल गया। उधर मारे पीछे 6 माह का उसने मेरा फोन तोड़ा था पहला। फोन तोड़न के ऊपर बाद में कहीं ना कहीं जाकर ननद ने चाल खेली करता, पहला ही नाम हो रहा है, देख लो। घर तो यो 6 जनवरी ने हो लिया नाम। इब नू नहीं बेरा झूठा है, सच्चा है, के है, के दिखा नहीं। नहीं आपने किसा गए हो? वो कैफे वाले पे टाइप करवा रहे हैं ये तो। हाँ। ठाकर लीगल पे। कोर्ट का थोड़ा है यो। कोर्ट का होंदा, कोर्ट के आदमी आंदे। वो खाली करांदे, पुलिस वाले आंदे अगला। पर और तो इब उनका मामला उन्हें बेरा है। के है उनका, के नहीं उनका, उनके मन की के चाल रहा है, कि तो के कार्रवाई कर रहे हैं 3 दिन तक, के नहीं कर रहे हैं, ये उन्हें बेरा ना उसका। ये लिख रहा, ममता वाइफ योगेश, इनका हाउस नंबर 456 है, छावड़ा गाम नजफगढ़। जब हस्बैंड ने जानती नहीं है कौन है, फिर हस्बैंड का नाम। हस्बैंड का नाम क्या लिखवा रही? हाँ, लिख ली रहा है। इतना टेंशन ना लो, नहीं करनी नु आगे कदे ना कदे तो आवेगी। आप अपनी जिंदगी के बारे में सोचो आगे। किसी के लिए कोई गलत करेगा, उसके आगे तो आओगी। आगे आओगी, अब नहीं तो 5 साल पाछे दो छोरी उसका तब बेरा लग गया, कुछ उसका भी है, जो एक कुणबे के खड़े हाथ मने कांडण में, उनका भी दे रखी राम ने, दोनों के हैं। नहीं, जब बेरा लग गया भाई, आपके बेटे के दुख होया करे। तीनों ननदा के मेरी के छोरी है, एक का छोरा होया बस। बस, पैसा हस्ता होगा। जल्दी होगा। और आगे आने वाला टाइम और बुरा होगा, ये तो बहुत कम है। ये तो बहुत कम, आगा का दिशा टाइम आ जाएगा। हाँ। बहुत गलत, जब बेरा लगेगा। तो चलो मैम, धन्यवाद, अपना इतना कुछ होया बाद भी इंटरव्यू दिया, उस खातिर आपका अच्छा ही होगा। टेंशन मत लो, खाओ पियो आराम से, अपनी लाइफ के बारे में सोचो आगे के करना के नहीं। अगर इनके लिए इतना टाइम वेस्ट करोगे, आपकी लाइफ का टाइम ही वेस्ट होगा, मिलना कुछ है नहीं। इससे अच्छा तो अपना कोई और अच्छा लड़का देखो, अपने मिलेगा, उसकी माँ बाप की सेवा करो, अच्छे रह रहो। आगे कोई दिल्ली में या हरियाणा मिल जाएगा अपना कोई अच्छा लड़का। तो thank you guys, आपका भी पूरी वीडियो देखने खातर। बहुत कमेंट आए थे कि भाई की हो गया मैम गले, कि 10 दिन पहले इंटरव्यू करा था, लेकिन 10 दिन बाद देखिए दिक्कत होगी भाई, रोवा लाइव देखिए अपनी वीडियो सारी, तो अपना सारी स्टोरी का पता लग गया भाई। तो किसकी गलती है, आप कमेंट में ज़रूर बताना भाई, मैम की गलती है भाई, सास ससुर की गलती है, जो आपने ठीक लागे कमेंट करियो नीचे। तो तब तक तो इजाज़त, जय हरियाणा, जय हरियाणा।